Alex, sleep. Alex, sleep. Alex, sleep. सुत्नुलाई चाइनिज ल्याङ्ग्वेजमा सुई च्याओ भनिन्छ. वेटरलाई चाइनिजमा फु उ युएन भन्दछ. फु मा सेकेन्ड टोन, उ मा फोर्थ टोन, युएन मा सेकेन्ड टोन. वेटर मलाई एक ग्लास कोक ल्याइदिनुहोस् भन्नलाई चाइनिजमा फु युएन छिङके व इ पे ख ल भन्न सक्नुहुन्छ. फु युएन भनेको वेटर, छिङ भनेको कृपया, के व भनेको दिनुहोस्, इ पे भनेको वान ग्लास, ख ल भनेको कोक. छिङके व इ पे ख ल. फु युएन छिङके व इ पे ख ल. ह्याप्पी न्यु इयर सबैजनालाई. सिनियन ख्वाल. Enjoy yourself अथवा have fun भन्नलाई चाइनिज ल्याङ्ग्वेजमा वान द खाइसिन भन्छ.